मैया की मैया आ गइल बाड़ी आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। एही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे, का कहत रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर? अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा थवा खड़ा भई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा थवा खड़ा भई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। एही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी। तो भैया कहलन है कि का हो, तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेल कम करहो, बेल कम करहो, ऐली क के सेरावा सवारी स्वागतम करहो। ऐली क के सेरावा सवारी स्वागतम करहो। ए मास्टर हमरा कहे